कुंदनमा संगे डोली जैमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जैमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया। मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया। मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जैमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जैमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया। कुंदनमा संगे डोली जैमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जैमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जैमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया। Bye.
जइमी छोड़ गे देखिए के फाटौ छतिया गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे देखिए के फाटौ छतिया मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ गे देखिए के फाटौ छतिया गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे हमें नहीं जनलियो इतना
हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे मड़वा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मेहंदी रचैमीना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे मेहंदी रचैमीना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ
छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया। मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे। हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया। अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे। आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे। तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया। मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे
सोना अगना में तोरा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मरवा छवा हौ सोना अगना में तोरा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोरा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोरा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोरा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरावा मारी दिलावा में बान गे दिलावा में बान गे हमें नहीं जनलियो इतना
हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे तोड़ देनी सब टूपी रितिया के डोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे मरवा छवा हौ सोना अगना में तोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे मेहंदी रचैना में दोसरा के जान गे जइमी ससुरवा मारी दिलवा में बान गे दिलवा में बान गे हमें नहीं जनलियो इतना हम ही कठोर गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया चल जइमी छोड़ा गे देखिए के फाटौ छतिया अहिरा कुंदनमा संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल लभर गे आर्यन अभिषेक संगे डोली जइमी चढ़ गे कैसे के जीतौ तोरा पगल लभर गे पगल